मोर बड़का दाई भड़क गे हे फ्लू के बीमारी ल देख के, मोदी फैलाए कहत ले। कोरोना ल भड़वा फैलाए रहिसे, अउ ए फ्लू घलो इच भड़वा फैलात हे। सब चीज ल बंद संद करही, तहन सब भुगतबो हमीच मन कहत हे। खेती किसानी ल कैसे करबो, भड़वा फैलात हे कहत। जय जोहार संगवारी हो। ए आई फ्लू बीमारी कहाँ लागे, अंधरौटी बीमारी कर बाबू ल सोटा। साला ला कोरोना ले जादा तो ये फैलत हे। कोरोना ल खतम होए अभी 1 साल होए नहीं हे, ये नया चोचला चालू हो गे ले। अतका तार फैलत हे ना, अब का बतावा। ओ दिन मोर भाई ह ना ओकर दोस्त ल फोन करिस, अउ ओकर दोस्त ल हो गे हेवय आई फ्लू। त फोन ल काटिस, तहाँ एकरो चालू हो गे। अउ फोन करके मोला कहिस ना, असने असने हो गे भई रे करके, त मैं कहेंव फोन काट, मोर का कहत हस, त मोर हो जाही त मैं कहेंव। त अतके तार फैला, सोचा, फोन म बात हो तेमा फैल जात हे। अउ जेला हो हे, ओला देखबे तो फिक्स होना हे, फरक नहीं पड़त हे। एक झन ह कहत रहिस हे, मोर आँखी म होय रहिस हे कहत हे, त गोटी सही किंदरत रहिस दोनों आँखी म कहत हे। आँखी उघरत नहीं रहिस हे, भात खाए नहीं सकत रहे कहत हे, कच्चू देखे ताके नहीं सकत रहे कहत हे, डौकी कहाँ में रहिस तेला खोजत रहे कहत हे। ए आई फ्लू बीमारी न दिमाग खराब कर दे। हमन जवान टूरा मन ज्यादा फरक पड़ दे, काबर कि कोई टूरी लाइन मारे नहीं सकत हन। वो दिन मोर दोस्त ह गे रहिस कॉलेज, त एक झन टूरी लाइन मारत रहिस, चश्मा पहिने रहिस, वो त लाइन मार, चश्मा खोलिस त आँखी लाल। ये घर म आइस त एकरो लाल। तहाँ मोर कर आइस ना, मैं लाल देखे, मैं कहा, "भाग सारा बेटा, भाग मिल।" हाँ, संक्रमण हो गया था सब, मोला देख के महू ल फैला देबे। महू चश्मा धर के घूमत हँव, तुमन यकीन नहीं करिहा। घर म रथिया सुते के टाइम मैं चश्मा लगा के सुतत हँव, चोमो सही। ए आई फ्लू बीमारी ल देख के ना मोर बाबू ज्यादा डरा गे हे, काबर कि बिचारा के आँखी ऑलरेडी इसमें थोर थोर दिखथे, अउ हो जाही त सफ्फा अंधियार हो जाही रे कहत हे। फिर तुमन जम्मो कोई खोजत रहिहा कहत हे, कब मोर पैसा लेहरिहा मोला पता ही नहीं चलही कहत हे। मोर बड़का दाई भड़क गे हे आई फ्लू के बीमारी ल देख के, मोदी फैलाए कहत ले। कोरोना ल भड़वा फैलाए रहिसे, अउ ए आई फ्लू घलो इच भड़वा फैलात हे। सब चीज ल बंद संद करही, तहन सब भुगतबो हमीच मन कहत हे। खेती किसानी ल कैसे करबो, भड़वा फैलात हे कहत। त मैं समझाया, वो ह, मोदी सरकार गलती च नहीं बिचारा, वो का करही, म बीमारी च त, कैसे नो हे कहत हे, मोदी जो कोरोना लाए रहिसे, वो लोज भड़वा लाए कहत हे। त असने त डोकरी डोकरा मन ला समझाए च नहीं सका, ओमन के मन म जो आथे तीच गोठियाथे। बबा ह घलो कहत रहिसे, कहत फिर वैक्सीन लगाही, पोंद म फिर दू-दू ठा सूजी हुरसी कहत हे। बड़का दाई ल कहत हे, डोकरी, वो दारी के वैक्सीन लगाए रहिस ना कहत हे, ओमा तो बहाच के, लेकिन ये दारी सूजी म नहीं बहाचन डोकरी कहत हे। बांटा हिस्सा कर देथन बेटा मन, कति कति कतका कतका ही त तहन वैक्सीन लगवा के मरबो कहत हे। त असने तो हे संगवारी हो, सब डरा हे, अउ ना थोड़ा बच के रहा, करिया के चश्मा पहिनिहा त बाँचिहा, नहीं तो फिर सब लाई फ्लू होही, पता नहीं, इतनी नॉर्मल बीमारी हे, कट जाही। बाकी दुख तो होथे एक हफ्ता ल हर आदमी ला, खास करके लइका मन ला होथे ना, आई फ्लू ज्यादा दुख होथे हवय। त अपन लोग लइका ला अच्छा संभाल के रखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट एपिसोड में।